सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अभी के जौन खबर आ रहा बा बहुत बड़ खबर से रउआ लोग के बीच हम रूबरू करावे जा रहा बानी। रउआ लोग के बतौले रहनी कि तबादला के ट्रेलर रिलीज हो गई बाटे। जी हाँ, ट्रेलर रिलीज हो गई बा। ट्रेलर देखला के बाद सारा लोग के बेचैनी बढ़ गई बाटे। रउआ लोग के बतौले रहनी कि ट्रेलर में कितना जबरदस्त एंट्री देले बने पवन सिंह, जौन की पहिलका गाना इतना जबरदस्त तरीका से डिलीवरी देले बने, जौना से भोजपुरी इंडस्ट्रीज में बहुत प्रकार के कयास लगावल जा रहा बा। भोजपुरी इंडस्ट्रीज में कुछ नया करे खातिर तबादला फिल्म रिलीज होके के डेट आउट हो गई बा। आज हम रउआ लोग के बताएं कि पवन सिंह के फिल्म तबादला जौन आ रहल बटे उ कब रिलीज हुई। तो रउआ लोग ध्यान से सुनी, हमार बात अंतिम तक सुने तो रउआ लोग के समझ में आ जाई कि उनकर फिल्म पवन सिंह के फिल्म तबादला कब रिलीज हो रहल बा। जी हाँ, सही बात बटे, उनकर जौन फिल्म बाटे तबादला उ रिलीज हुई ईद के मौका पर। जी हाँ, अब समझ ली कि ईद कहिया बाटे, वही दिन ही फिल्म रिलीज होके जा रहल बा। यानी फ्राइडे जौन पहले आई ईद के पहले, वही दिन पवन सिंह के सुपर डुपर हिट फिल्म तबादला रिलीज होके जा रहल बाटे। और रउआ लोग जबरदस्त तरीका से फिल्म के आशीर्वाद प्यार देम। सिनेमा हॉल में देख के तबादला के ट्रेलर देखला के बाद सब लोग समझ गए बाटे कि कैसे गुंडा लोग के बीच एगो पुलिस अफसर के रूप में पवन सिंह जा रहल बने। उनकर तबादला लोग करावे खातिर एगो छवि के पुलिस अफसर के तबादला लोग करावे खातिर कैसे उनका के एड़ी चोटी के दम लगावता और पवन सिंह बाद में सफलता पा लेता रहे। ये सब चीज रउआ लोग समझ सकता नहीं कि फिल्म में बहुत अच्छा ट्विस्ट देले हुए इनके साथे अक्षरा सिंह, अमृपाली दुबे तो एक बार नहीं किए फिल्म में, लेकिन अक्षरा सिंह के साथे सेकंड हीरोइन के तौर पर कोई नया हीरोइन के एंट्री बाटे। और अवधेश मिश्रा, संजय पांडे, पीके बनर्जी, ए टाइप के सारा कलाकार लोग एमे शिरकत कैले बा लोग। जी हाँ, छपरा जिला भोजपुरी के माध्यम से नया नया अपडेट लोग के बीच हमने के लिया उतरम से बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और भोजपुरी